के डहर सिराय, भगवान जाने। अरे, का कने चिंता फिकर घर डहर के रिहिस ओला। नहीं, बाढ़ गे हुड़म्बा अउ दिमाग हे नानचुन। काला बताबे? अइसन तो विपरीत बुद्धि हमर घर के भाई हे। अरे कहाँ हस रे मोर भाई? अरे बल्लू, ओकर काय प्यार? का हे? ओला ओकरे सेती एती ओती चल देथे कि ना मोबाइल दे। रहा ओला मोबाइल लगा ले जाओ। भुला देथे रोगहा बइला का। का कहिबे? टिंग पुड़िंग पोचोक पिच पिचिंग काचिंग कुछ कुछ केच। मोला सेल्फी लेन दे पहली, सेल्फी। कइसे नइ लगे रे? किड़िंग काड़ंग कुड़ुंग केच, पिचिक पचक पोच पोच पे। हाँ, जात हे, जात हे, घंटी जात हे। तोर बाप हा कही असने। हेलो। हाँ, हेलो। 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 कहाँ से रे? हेलो। आप जेन व्यक्ति ल फोन लगात हो, हाँ। ओकर आघू में बोरझरी काठा रुंधा हे। त? कृपया एक साल बाद फोन करे। कइसे रॉन्ग नंबर लग गे रे? नंबर तो साले उहीच हरे। बोरझरी कांटा कहिथे। टिड़िंग टाड़ांग पोचोक पीच, कुछ काच केच केच को। अरे, खेच। हेलो। हाँ, हेलो। Hello. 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 क्या हेलो? अपने जुबान को हलाओ। बोलो, बोलो। कहाँ से बेचे हैं? अगर आपको ये गाना पसंद आए तो 1 दबाएं। कौन सा गाना? अरे कौन सा गाना रे? ये टूरी बम के गोला हे दाई वो, ये टूरी बम के गोला, ये टूरी बम के गोला हे दाई वो, ये टूरी बम के गोला, ये टूरी बम के गोला हे दाई मोर, ये टूरी बम के गोला, ये टूरी बम के गोला हे दाई मोर, ये टूरी बम के गोला। अगर ये गाना आपको पसंद आए तो कृपया 2 दबाएं। जुम्मे की रात है, चुम्मे की बात है, अल्लाह बचाए मुझे तेरे वार से। जुम्मे की रात है, चुम्मे की बात है, अल्लाह बचाए मुझे तेरे वार से। अगर ये गाना आपको पसंद आए तो 3 दबाएं। ओ, एक, दो, तीन, का बताओं रे, मैं साले लगाथंव भाई कना, लग जाथे कहाँ, भाई के यहू काटन था। फिर से एक बार वो लगावत हंव। टिंग टांग पोचोक पिचिक पाच, कुछ काच केच। फिर फोन। ओ my God, फिर किसका फोन आ गया? खेच। हाँ, हेलो। हेलो। अरे, कहाँ से रे? जी, आप किससे बात करना चाह रहे हैं? हाँ। किससे बात करनी है आपको? अरे, मोर छोटे भाई से बात करना है। छोटे भाई? जी। अभी अभी उनसे पता चला है। हाँ। आपके छोटे भाई लोकेशन से आउट है, उनके लिए 102 और 108 एक्सप्रेस आने वाले हैं। हैं? फेर रॉन्ग नंबर लगे रे, कुड़कुड़ काटा धक रे, मैं जान डरेंव। ये उहीच हरे बेईमान हा। एक आहे जैतखाम करा जाथे ना, ओकर सेटिंग हे। हाँ? हाँ, वो ओकरा जाथे तहन दुनिया भर के फोन आथे कि के कुचुम कुचुम कर देथे। जब तक नहीं देखही तब तक ओकर मन नहीं माने। मर रहा, एक बार अउ लगावत हंव। कुड़ुम कड़ंग कुड़ुम के जे कचक कोच पूछ। ओ my God, फिर से कॉल। खेच। हेलो। हाँ, जे टूरी ल तें लाइन मारथस ना। हेलो। जे टूरी ल तें लाइन मारथस ना। हाँ। हाँ, मैं ओकर कनेक्ट बोलत हंव। कोन बोलथस बे? ओकर कनेक्टर बोलत हंव। कोन कनेक्टर? ते कोन हस तेला बता ले। मैं तो अंजोरी बोलत हूँ। हाँ, त बेटा तोर भाई अंधियार। काबर बुलायस मोला? ते हा, हाँ। एती ओती घूमत रहिथस। हाँ। एको कनी चिंता फिकर नइ हे। का के का? वाह, का के कहाथस? हाँ। मैं जब रात को सुते नइ हों रे। सब कोई सुतथे। त मैं का कहात हंव, सब कोई जागथे कहिके। ये कहाथस रात में सुते हो, का दिन में? हाँ, त ओकर बाद का होइस तेला सुने हस? सुनाबे तब। त उही बात कहात हंव। हाँ। जब मैं रात में सुते रहे हंव, हाँ। त ददा सपना में आइस। ददा? हाँ। ददा आ रहिस तब ते हमला भी बता दे बे। आत्मा कलप गे हमर। आ त वो सपना में आ रहिस रे। ये तो हमर रेमट भी बोहा गे, कोन पोसही बे? कोन पोसही बे कहाथस, साले रेमटा नहीं तो। जा ना दुनिया भर के पानी पी। हट। दलिद्दर नहीं तो। त मैं का कहात हंव? हाँ। ददा सपना में आय रहिस हे। हाँ। हमन अभी नवा घर बना हन। हमन घर बना हन? घर नहीं बना हन, रही बर रे। अच्छा, सेप्टिक बना हन, तेला कहाथस? चुप। साले, वो घर नो हे रे, वो चीची खोली हे। त ओमे कइसे बकत छेना वेना गोंजा गे हे? अरे, त अभी घरेच के उद्घाटन नहीं होथे का, चीची खोली के उद्घाटन कर देबो जी। ते तो अइसे बोलत हस, जाना माना वहाँ वो उद्घाटन करे बर ऐश्वर्या राय आही साले हे। अरे, बात वो नहीं हे। हाँ। ऐश्वर्या राय नहीं बेटा, हाँ। ते बोलबे त हम छेरी देवी ल घलोक बला देबो। छेरी देवी? हाँ। बा, ऐसा ला? Yes, yes. हाँ। लेकिन सुन ना, हाँ। जब ददा आइस सपना में, हाँ। त ओकर कहना रहिस हे, हाँ। कि तुमन घर ला बनवा ले हो नवा, हाँ। लेकिन ओकर उद्घाटन नहीं करे हो, पूजा नहीं करवा हो, अइसे कहिके गा। हाँ, हाँ। त हमन ला ना पूजा करवाए लगही। मतलब पूजा करवाना हे। हाँ। हाँ। रे। पूजा करवाना हे मतलब भगवान। हाँ, भगवान के कहात हंव, हाँ। त मोर पूजा करबे? मैं थोड़े कहात तोर पूजा करबो। हाँ। हमन दोनों भाई मिल के सटक नारायण के पूजा करबो। सटक नारायण? सटक नारायण नहीं कहाय। ओ। सत्यनारायण कथे। हाँ, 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 उही नारायण के, हाँ। पूजा ला करे लगही। ठीक। त वो पूजा ला करे बर घर ला पहले शुद्धिकरण करे लगही। हाँ। त शुद्धिकरण बर कामे होथे शुद्धिकरण? शुद्धिकरण, I don't know. हाँ, अबे साले, I don't know. अरे, गोबर में पूरा घर दुआर, अंगना बाड़ी सब फल लीपे लगही। त वो गोबर ला लाए बर जाए लगही रे। मतलब, मैं जेंटलमैन टाइप के आदमी गोबर बिने जाऊं? हाँ, ते जेंटलमैन आदमी त हाँ, गोबर बिने नहीं जाबे। हाँ। त साले कइसे अपने अपन गोबर आ जही? एक काम कर, मैं गोबर देत हों ते लीप। चुप। मैं कहाथों, देख ले, बड़े भाई ल अइसने बे बोलत हे। अरे त लमफन कहिबे त नहीं बोलूं, मुंह निकल गे साले ह। हाँ, मुंह निकल गे। माँ कसम, मोर ननपन के भाई हे कहिके ना, एकदम प्यार दुलार से रखे हों। मैं का ननपन के भाई हों, ये मोर बुढ़ापन के भाई हे। हैं? इतना सलिद्दर दलिद्दर बेइज्जती गिरा के मत बोले कर भाई। अरे सबके भाई ननपन ले रथे। त मैं कब कहे बे जवानी के कहिके? हाँ, ठीक हे ना। हाँ, त मैं का कहात हों? हाँ। अब ते हो गे हस जवान। मैं जवान हो गे हूँ? यस। त बिहाव करा नहीं यार एकदम। हाँ, त बिहाव कब होही? बेटा, जब हमर घर के प्राण प्रतिष्ठान होही, हाँ। त ओकर लिए पहले गोबर बिन के लाबो, हाँ। घर ला शुद्धिकरण करबो, हाँ। महाराज बला के पूजा पाठ करवाबो। ठीक हे। ओकर बाद उही महाराज से तोर बर शादी के मुहूर्त निकलाबो। मतलब दोनों झन एक साथ नहीं करबो रे? कइसे बेवकूफ टाइप बात करथस का तों? काबर? अरे मैं तोर संग कइसे बिहाव कर डरहूँ? अरे हमन दोनों झन बिहाव नहीं करन एक दूसर संग। हाँ। तोरो बिहाव होही, मोरो बिहाव होही। हाँ। लेकिन हमर एक दूसर से नहीं रे, तोरो बर बाई खोजबो, मोरो बर बाई खोजबो। अइसे बोल ना। त वही ला समझना हे। त सुन ना गा, ते मैं नहीं अपन बर एक झन देख डरे हों। ते देख डरे? First class. गऊ? हाँ। अच्छा भाई का। ओ गोपालपुर में एक झन बुधियारी टूरी रथे नहीं, गोबर बिने जाथे नहीं। हाँ। ये भालू कोना बाट में आथे। हाँ। ती टूरी संग मोर बिहाव करा दे। चुप हे। वही टूरी संग मोर बिहाव करा देबे। एकदम झक्कास दिखथे माँ कसम गच। का झक्कास दिखथे गच। साले ओकर दोनों ठन नाक बोहात रहिथे एनी टाइम। त हम रुमाल में पोंछ देबो। हाँ, ते रुमाल में पोंछ देबे। साले मोला महीना में, ओ का कथे, तीन दर्जन मोला रुमाले ले लग जाही। हमर साया पोंछ देबो। अच्छा। हाथ कहीं के बेईमान नहीं तो, त तेला काबर पहिने हस रे? तो ऊपर मत उठा ना। तेला काबर पहिने हस? का हे, मैं तरिया पार डहर गे रहेंव। हाँ। मोला जम से लग गे दो नंबर। हाँ। कपड़ा पुला खेरो, खेत डहर चल देंव। हाँ। आज ले मोर कपड़ा चोरी हो गे। त? मैं माई लोगन कोठा म गेंव, पहिर दूसरा का करत नहीं जा, सुखा रहिस त मैं पहिर के आ गेंव। त? अरे साले, तोरे बर मनखे मन ओकरे सेती कही। का? आय, आज ते हमर गांव भर में बेइज्जती करवा दे। बे, बताना नहीं हे कोई ला, नहीं सब कोई लहंगा चोट्टा कही। त ओही ला कहा दो। हाँ। लहंगा चोट्टा परिवार के आदमी कहे वाला आदमी ते हे। एक काम कर। हाँ। जा, झउहा धर के आ, गोबर बिने। जाबो तहाने। हाँ। ठीक। ठीक हे, जल्दी। झउहा बस लाहूँ। त ओ काला गोबर ला एक साथ ला डरबे। ओके। ओके, जल्दी। I am getting late. जल्दी जा बेटा, ओके, गोबर तब तो पोके। ए भाई। अरे भाई रे, एक काम कर, मैं जात हूँ खैरखाटार डहर। आए? तू डहर जाना। हाँ, अउ ते तरिया पार डहर जा। मैं उधर नहीं जाऊंगा। काबर रे? उधर पूरा रंग बिरंगी गोबर मिलथे। रंग बिरंगी गोबर मिलथे। अरे, त रंग बिरंगी छोड़। तोला ना। हाँ। गाय के लिए भी। भुरवा वाला। हाँ। ठीक है, ठीक है। ठीक है? हाँ। मैं ये डहर जात हूँ। अउ नहीं समझ में आय त एक संग ना भी लेबो। हाँ। एको ठन गरवा नहीं दिखे सारे, सप्पा गरवा आज कहाँ गए रे? एक भी भैंसी, एक भी गैया मोला आज नजर नहीं आत ये गांव में। कोन जन मोर भाई बिचारा ल गोबर मिले कि नहीं मिले हे? कति भटकत होही, कतिक कन बिने होही। चल रे भैया, का राउंड मारन दे मोला। बिमला, ए बिमला, चल ना या गोबर बिनल जाबो। आज हमन मन के पारी। त? ले चल ना जाबो। नी टूरा मन आ जाथे, बिन डारथे नी। बरदी डहन जाबो। तो बरदी कते डहन के होही? कते डहन के होही? नदिया डहन के होही का? ले चल, उही डहन जाबो। चल। हेलो। ओ डहन चल ते बिन, ए डहन चल मैं बिनत। बहुत करिया गाय, सफेद सफेद भैंसी दिखत रे। हाँ। अरे, अरे। ये हाथ गाड़ी आए। हो गे बिन डरेस या? मोर तो भर गे। दे, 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 दे। दे, दे। चल। कैसे करथस रे? अरे, ते हस वो, मैं भैंसी के झोंकेल परत रहे हूँ। तो शरम नहीं लागे? मैं भैंसी असन दिखथों रे? वो दिखत तो वैसने रे, पाछू डाल ले वो। अबे, मैं कैसे हमारे गांव में ना, तो सफेद रंग के भैंसी आगे कहा दे। आज तो हमर मन के पारी हे रे। का पारी हो? गोबर बिने के रे। तो कोई बात नहीं, बीन के में जोड़ दो। वाह, काबर देबो? जाओ ती। या। मोर मौसी सास ऊपर फेंक देता हूँ मैं। वहू ए डहर फेंक दिस। एको करी तय मैं नहीं तोर दमांद मरबो। अच्छा वाह, हमर गोबर ला धरे ला आथे। तोर गोबर ला नहीं धरे बर आ हो। ए दीदी। मैं धोखा दे रहे हूँ। ए टूरा। भैंसी की। कैसे करथस रे? कुछ नहीं, देखत हवा। तो काबर देखथस रे? एकर गोबर ला, मतलब एकर छउहा देखत हव, गोबर हे का कहिके। हमन बिने त तुमन ला काबर देबो तारी? दे देबे त का होही? उधारी में मांगत हन, दे दे ना वो। आज तुमन तहन हमर दाई ह गारी नहीं दी का? तोल बताबे तब गारी दी। कोन गारी दी? त गोबर थोपाए रही छेना ह। कोन गारी दी? मोर दाई ह रे। तोर दाई के पाँव परो। पाँव पर के गोबर मांग लूँ कहात वो। हाँ। हमर घर में जाबे मांगे ला। तो दाई तू तिरहिन टाइप के समझेस? हाँ। जेंटलमैन आदमी कदर नहीं है। वाह। अउ का? ए वो। बेंदरा नहीं तो। सुन ना। काय? ज्यादा कुछ नहीं, 5-5 किलो दे दो। काला रे? गोबर। गोबर लाओ। तुहर गोबर ला दे देव, मतलब झउहा वाला ला। हाँ। बे, एकर गोबर पीला वाला है। अब पोलपोली वाला नहीं देना, टाट वाला हम लिपना है हमला। हाँ। हमन नहीं देन गोबर ओबर ना बहिनी। झउहा माल पलबो हाई साले। अरे, हमन हा मांगत हन, हमरो मजबूरी है ना रे। नहीं तो हमन आज तक किसी गोबर नहीं मांगे हैं। नहीं। कैसे करो सारे गोबर ला? आय? कइसे करू? हमन बना हन। नहीं, हमन गोबर ला चीला रोटी बनाबो, खाबो। चुप रे बे। गोबर के दुनिया छेना बीनथे, लीपे बहारे बर लेगथे, कइसे करहू गोबर ला? सेटिंग करब ना, गोबर दिही ना। सुन ना, मोर सफेद वाला बर ना मोर एकदम मन मोहा गे हे। चुप बे। माँ कसम, ओकर उमर कम हे। हैं? ओकर उमर का फुसुर फुसुर गोठियाथे? मैं सेटिंग पर सुन ना, करिया वाला तो ते देख ले, सफेद वाला मैं देखतेच हों। ओ दादा, करा चर चर ही नहीं बे। कोन हे? करिया हे। अरे, तो दबा के रखही ना, तो ऐसे एक झन ला दब के रहना चाहिए, एक झन ला अच्छा रहना चाहिए, तब गाड़ी सही चलथे। तो एक काम कर ना, हाँ। ते ज्यादा बिगड़े, तोला दबाना जरूरी हे। हाँ। त ते करिया तोर बर हे। करिया मोर बर हे? करिया तोर बर हे, सफेद मोर बर हे। छी बे, करिया वरिया पसंद नहीं आय ना बे मोला बे। चुप बे। बड़े भाई के बात नहीं मानस। ले चल, ठीक हे। हाँ, ओके। अब मुड़ ला मुड़वाना हे त असुरल का डरवाना हे? काला फुसुर फुसुर गोठियाथो रे? कुछु नहीं, हमन का गोठियाबो, गरीब आदमी। बात अइसन हे बहू। काकर बहू रे? हैं? काकर बहू? बहू नहीं कहे हो, बड़ू कहे हो, बड़ू। ते बिल्कुल हूबहू ना, हूबहू एकरे लगथस। वाह। टोटल हूबहू, तिही बहू, मतलब। चुप रह बे। हाँ। बात अइसन हे, हमन बना हन नवा नवा। काला रे? नवा नवा हो। त काला बना हस? हाँ, घर ला हो। त उसने नहीं कहा, घर ला बना हन। घर ला बना दे हन, हम डौकी बना के पारी। या। तो पास दिमाग नहीं हे का हो? सुन ना यार। पूरा बताओ तब तो। नहीं, दिमाग हे कि नहीं हे? सुन तो का? दूरिया से बात करना, जेठ वेठ मानही तोला। ओके। मैं बात अइसन हे बहू, बात अइसन हे, हमन बना हन नवा नवा घर ला हो। हाँ। त वहाँ करवाना हे। काला करवाहू? अरे, पूजा वो। त का पूजा करात हो तर? सटक नारायण के। सटक नारायण? हाँ। कहाँ सटक गे रे? अरे बेवकूफ लड़की, सत्यनारायण बोलना चाह रहा है मेरा भाई। हाँ। त उसने नहीं कहा रे? मैं उही ला बोलत हों। त हमन ला घर ला लिपना हे। त? ओकर बर चाहिए गोबर। गोबर वो? हाँ। तेकरे सेती मांगत हन। हमन बिने हन तेला काबर देबो, त तो हाथ परे हे जान बिनहू। अरे कम से कम बिने त एहसान कर देता, प्रेम के नाते, मया के नाते दे दे साले रे। हाँ। हमरो घर लिपा जाही। लिपा जाही। आखिर तुमन जाहू, फदर फदर मारहू। मतलब छेना थोपहू कहात हे। हाँ। त नी थोपो रे। सुन ना, एती आ ना वो ते, एकदम मोर संग गोठियाथस। मोर संग गोठियाबे, आ ना वो। कइसे अभी ले मारथे रे सीटी? मैं सीटी मारूं कहाथे तहन फाल आथे। काय रे, ये दागे। मैं का कहत हों, हाँ। देख, पड़ोसी मन से ना प्यार मोहब्बत से रहना चाहिए, है नहीं? हाँ। प्यार मोहब्बत में दुनिया चलत हे। हाँ। त ते मैं कहत रहेंव कि बिहाव कर लेतेन का? त जान त करबे त रे। त मैं पूछत हों वो, तोर बर बिहाव होय का? त मोला काबर पूछथस रे, तोर दाई ददा ल पूछ। अउ तोर लोग लइका आ गे हे? अच्छा। कइसे कइसे गोठियाथे टूरा? बने पूछत त वो, बर बिहाव होगे का, लोग लइका होगे का कहिके। नी होय बिहाव त रे। नी होय। हाँ। अउ लोग लइका भी नहीं हे। तोर काफी हे बे। सोचे के बात हे साले। हाँ, तो मोला पूछन था। ए बहू। लइका ल पूछथे, बिहाव नहीं होय कथन ते। ए बहू, तोर का नाम हे? काबर बता? बता दे न भौजी। कोई बात नहीं, नाम मत बता। एक मिनट। विवाह हो गए? बता दे न भौजी। नहीं होय। का बोला सुन? बता दे भौजी कथों का। बता दे भौजी कथों का। बताय ल कथे या। त कइसे करहूँ नाम ला जान? अरे, अचय परचय करबो, प्यार मोहब्बत होही, घूमे जाबो, का होना हे? अगर मैं ज्यादा बोला हूँ, उसके लिए सॉरी बेबी। नहीं, एक कनिक नाम ला तुहन मन के बता देते हो, रास पार्टी ल मड़ा लेतेन कहिथन हो। का नाम हे तोर बहू? मोर रे? हाँ, बहू। कमला। भौजी। ए, रे कथे बे? भौजी। ए, साला डिस्टर्ब। माइक के तीर में आओ। ओ, का बोल? भौजी, माइक के तीर में आओ। आवाज नहीं जाता है। ये लोग कैसे सुनेंगे तुम्हारी इतना मीठ मीठ वाणी को, भौजी? अच्छा, का नाम हे, का हे? कमला के हाँ रे। का नाम हे? कमला रे। कमला। अउ ओकर, एकर नाम हे कमला। हाँ। अउ डउका की? मोला। कोला डउका कहूँ रे? ओइच कथे अउ। अच्छा चल ठीक हे, माढ़ी माढ़ी। मत कर ना रे, तुमन ला कोन कहात करे ला? तोर में दम नइ हे बे, चमका के रख सकबे। देख बेबी, ठीक से मानना हे त मान जा, समझ गेस नहीं? कइसे करबे? अगर मेरा सरक गया ना, मैं सबको सरका डालता हूँ। हाँ। अच्छा ठीक हे, तोर भौजी के नाम पूछन लग बे। तोर का नाम हे वो? हाँ? भाई रे! ओए! कमला के बहिनी। बिमला! बिमला के बहिनी। कमला! कमला के बहिनी। बिमला! बिमला के बहिनी। कमला! डउका कही हमला। अबे साले, एमन तो हमलाच कर दिस रे, अलकरहा रे। झर्रा दिस झउहा में। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, दरिया में खुसर जाना है। धीरे, ए हाँ, बुलात हे मोला, मोला बुलात हे। काला बढ़ाबो? प्यार ला बढ़ाना हे कथों। आ ना बे, बात ला आगे बढ़ाबे। भोभली होत रे। जब हम बैठार के ला ले। झउहा टूट जाही रे। वाटी दीजिए, कह दीजिए। भगवान भी चाहत हे कि जोड़ी पक्का हो जाए सके, समझे? आ जाती है आधी रात को। कइसे कइसे गोठियाथे टूरा मन हो? मैं का कहत हों, सुन। काय? प्यार से समझात हन, समझ जाओ। अभी एकदम हमन ठाढ़ कुंवारा हन। इधर तो हे भौजी, हमन ठाढ़ कुंवारा हन, घर ला बना डरे हन। हाँ। अब बिहाव करे के विचार हे। त घर में आओ ना तारे। हैं? हाथ मांगे बर। हम हाथ हमन तो पूरा शरीर ला मांगत हन तो। हाँ। त तोर दाई ददा ल धर के हमर घर आबे, बातचीत करबे तभे तो शादी होही का रे? त कोन हे तारे? रोथस का रे? अब दोनों हमर, अब हमर दाई अउ ददा दोनों कोई सुते सुते मर गे। त कोन खड़े खड़े मरथे रे? हाँ, एकर हमर कका खड़े खड़े मरे रहिस हे। आ, चुप ना। नहीं, तुमन दाई ददा के बात करो त याद आ गे वो। ददा दाई हा। त हमर दाई अउ ददा नइ हे कहा था वो। ता। त तुहर दाई ददा हे?